आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें जम्मू स्मार्ट सिटी दे 113 करोड़ रपें दी लागत आह्ले 14 प्रोजेक्टें दे नींह पत्थर रक्खे ते किश प्रोजेक्टें दा उद्घाटन बी कीता ऐ। उ'नें आखेआ जे उं'दा मकसद जम्मू गी टिकाऊ आर्थिक गतिविधियें आह्ला शैह्र बनाना ऐ। मुक्ख सचिव होरें कठुआ च विकास सरबंधी स्थिति दा जायजा लैता। उ'नें नशा मुक्त अभियान लेई डिजिटल साक्षरता ते जागरूकता अभियान चलाने पर बल दित्ता ऐ। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे राश्ट्री शिक्षा नीति वैश्विक मानदंडें मुजब भारत दी शिक्षा प्रणाली गी नमीं दिशा देग। ते राई-बाई मैह्कमे दे अतिरिक्त मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें जम्मू कश्मीर च औषधीय बूह्टें दी रड़ लेई रणनीति ते प्रणाली दा जायजा लैता। उ'नें औषधीय बूह्टें दे बवसायीकरण लेई लम्मी अवधि आह्ली रणनीति बनाने दे निर्देश बी दित्ते। खबरें दी तफसील कन्नै विकास शर्मा। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कल जम्मू स्मार्ट सिटी दे 113 करोड़ रपें दी लागता आह्ले 14 प्रोजेक्टें दे नींह पत्थर रक्खे ते किश प्रोजेक्टें दा उद्घाटन बी कीता। एह् प्रोजेक्ट जीन जीने दे म्यार च सुधार आह्नने दे कन्नो-कन्नी सार्वजनिक सेवाएं दी बेहतर दस्तयाबी ते मुकामी आर्थिक विकास लेई मौके बी उपलब्ध करोआङन। इस मौके लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे जम्मू स्मार्ट सिटी दे प्रोजेक्टें इस गल्लै गी यकीनी बनाया ऐ मुकामी बसनीकें गी मती कोला मती हरी-भरी थाह्रां उपलब्ध होन। सिन्हा होरें इब्बी आखेआ जे स्मार्ट नागरिकें दे बगैर स्मार्ट सिटी दा विचार बेमतलब ऐ। उ'नें आखेआ जे स्मार्ट सिटी विकसित करने थमां लेइयै एह्दी व्यवस्थाएं ते प्रणालियें गी चुस्त-दरुस्त रक्खने दे कम्मै च हर इक बसनीक दी शमूलियत लाजमी ऐ। कल शुरू करोआए गेदे स्मार्ट सिटी प्रोजेक्टें दे म्हत्तवै उप्पर लोऽ पांदे होई लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे मुबारक मंडी आह्ले प्रोजेक्ट कन्नै जित्थै मुकामी अर्थव्यवस्था गी बढ़ावा थ्होग, उत्थै गै मते सैलानियें दी आमद बी यकीनी बनोग। उ'नें आखेआ जे मुबारक मंडी थमां रघुनाथ बजार तक्कर शिड़कें दे विकास सरबंधी प्रोजेक्ट बसनीकें ते सैलानियें गी इक बक्खरे किस्मै दा तजुर्बा करोआङन। चीफ सैक्रेटरी अरुण कुमार मेहता होरें मजूदा चला करदे विकास कम्में, जिंदे च केंद्र प्रायोजित स्कीमां ते होर दूइयां विकास परियोजनां शामल न, दा जायजा लैने लेई विभागें दे प्रमुक्खें कन्नै कठुआ दे डीसी दफ्तरै च इक बैठक दी कल प्रधानता कीती। शुरुआत च कठुआ दे डिप्टी कमिशनर राहुल पांडे होरें जिला विकास रूपरेखा बारै तफसीली ब्यौरा दित्ता। प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना, पीएमजीएसवाई सैक्टर दा जायजा लैंदे होई चीफ सैक्रेटरी होरें म्यारी जांच करने लेई आखेआ तां जे इंदे मते टिकाऊपन गी यकीनी बनाया जाई सकै। डिजिटल साक्षरता दी जरूरत उप्पर जोर दिंदे होई चीफ सैक्रेटरी होरें बच्चें गी माली पैह्लुएं बगैरा दी जानकारी मुहैया करोआने लेई इक तंत्र खडेरने लेई आखेआ, जेह्दे च माली साक्षरता देने दे अलावा विद्यार्थियें लेई बैंक खाते खोलने ते आधार कार्डें गी जनरेट करने गी यकीनी बनाना शामल ऐ। चीफ सैक्रेटरी डाक्टर अरुण कुमार मेहता होरें कल सांबा जिले दा दौरा कीता ते जिले च जल जीवन मिशन तैह्त जारी विकास कम्में दी रफ्तार दा जायजा लैता। अपने इस दौरे दौरान चीफ सैक्रेटरी होरें बड़ी ब्राह्मणा दी समैलपुर पंचैत इच भगत मोहल्ला दी पानी सप्लाई स्कीम दा मुआयना कीता, जिसी 2 करोड़ 32 लक्ख रपें दी अंदाजन लागत कन्नै त्यार कीता जा करदा ऐ। इस दौरान जानकारी दित्ती गेई जे इस निर्माणाधीन वाटर सप्लाई स्कीम कन्नै समैलपुर ग्रां ते भगत मोहल्ला दे लोकें सनें 617 परोआरें गी इस स्कीम तैह्त कवर कीता जाग। मगरा चीफ सैक्रेटरी होरें बड़ी ब्राह्मणा च वाटर सप्लाई स्कीम पाटली न्यू दा बी दौरा कीता ते एह्दे निर्माण कम्में दी समीक्षा कीती। चीफ सैक्रेटरी होरें कम्में गी तोड़ चाढ़ा'रदियें एजेंसियें गी विकास कम्में च तेजी आह्नने दे निर्देश दित्ते ते इ'नेंगी तैऽ समें दे अंदर-अंदर मुकम्मल करने लेई आखेआ। उ'नें सब्भै परोआरें गी नलके दे कनैक्शन राहें साफ-सुथरा पीने आह्ला पानी उपलब्ध करोआने उप्पर जोर दित्ता। लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर होरें कल आखेआ जे दिक्खभाल खेतरी च उन्नत अनुसंधान दी मंगें पिछले द्हाके थमां खरी रफ्तार हासल कीती ऐ ते भारत चिकित्सा विज्ञान दे उन्नत अनुसंधान च म्हत्तवै आह्ले योगदान देने आह्ले दे तौरा पर सामने आया ऐ। सलाहकार होरें एह् टिप्पणी त्रीये सलाना कुटीकॉन 2022 दे उद्घाटन करदे होई आखी, जेह्दा विशे ऐ "लेट your skin talk". गृह मंत्री अमित शाह होरें आईएनएस विक्रांत राष्ट्र गी समर्पित करने ते नौसेना दे नमें झंडे दे अनावरण उप्पर सब्भनें देशवासियें गी मबारकबाद दित्ती ऐ। शाह होरें ट्विटर उप्पर आखेआ जे एह् ऐतिहासिक ध्याड़ा ऐ, कीजे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें मुल्खै दी नौसेना दे नमें झंडे दा अनावरण कीता ऐ। गृह मंत्री होरें आखेआ जे छत्रपति शिवाजी महाराज हुंदे थमां प्रेरित होइयै एह् झंडा हर इक भारतवासी दे दिलै च अपनी समृद्ध संस्कृति दे प्रति सम्मान दी भावना जगाग। उनें आखेआ जे छत्रपति शिवाजी होरें बी दूरदृष्टि दे कन्नै समुंदरी बन्ने गी सुरक्षित करने आस्तै सशक्त नौसेना बनाई ही। शाह होरें आखेआ जे प्रधानमंत्री बनने दे बाद श्री मोदी होर मुल्ख दी फौज गी दुनिया दी सब्भनें शा उन्नत ते आधुनिक फौज बनाने दे लगातार जतन करा करदे न। इस्सै सिलसिले च आईएनएस विक्रांत नमें भारत दी स्वदेशी ताकत ते वचनबद्धता दा प्रतीक ऐ। जम्मू कश्मीर सरकार गी ई-शासित विजिलेंस क्लीयरेंस सिस्टम आह्ली पैह्लकदमी गितै फिक्की स्मार्ट पोलिसिंग अवार्ड 2021 कन्नै सम्मानित कीता गेआ ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदे कुशल नेतृत्व इच स्मार्ट डिजिटल पैह्लकदमिएं, जिआं विजिलेंस क्लीयरेंस सिस्टम दे राएं जम्मू कश्मीर च सूचना टैक्नालोजी दे खेतर इच बड्डी तब्दीलियां दिक्खने गी लब्भियां न ते केईं सारी सरकारी सेवाएं गी आनलाइन करी दित्ता गेआ ऐ। जम्मू कश्मीर सरकार लेई एह् अवार्ड इक बड्डी उपलब्धि ऐ, कीजे स्मार्ट पॉलिसिंग अवार्ड लेई बक्ख-बक्ख श्रेणिएं तैह्त मुल्ख भरै थमां 2200 नामजदगियां हासल होई दियां हियां। आम प्रशासनिक विभाग ते एंटी करप्शन ब्यूरो ने पिछले किश ब'रें दरान प्रणाली च दक्षता ते पारदर्शिता यकीनी बनाई ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना करदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै विजय बजाज। अमले, सार्वजनिक शकैतें ते पिंशनें सरबंधी मामलें दे केंद्री राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे राश्ट्री शिक्षा नीति 2020 वैश्विक मानदंडें मुजब भारत दी शिक्षा प्रणाली गी नमीं दिशा देग। ओह् कल नमीं दिल्ली च PHD Chamber of Commerce and Industry दे शिक्षा सम्मेलन दरान भाशन देआ करदे हे। डाक्टर सिंह होरें आखेआ जे राश्ट्री शिक्षा नीति भारत च आजादी दे बाद आह्न्ने गेदे सब्भनें शा बड्डे सुधारें चा इक ऐ, कीजे एह् नमीं नीति ना छड़ी प्रगतिशील ऐ, सगुआं एह् 21मीं सदी दे भारत दिएं जरूरतें गी पूरा करने आह्ली बी ऐ। उनें इब्बी आखेआ जे एह् नीति छड़ा डिग्रिएं पर ध्यान केंद्रित करने दे बजाए कौशल, ज्ञान, प्रतिभा ते योग्यता गी तरजीह् देग। राई-बाई मैह्कमे दे अतिरिक्त मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें पूरे जम्मू कश्मीर च औषधीय बूह्टें दी रड़ ते उनेंगी विकसित करने लेई तंत्र ते रणनीति दी समीक्षा आस्तै सिविल सैक्रेटेरिएट च इक बैठक दी प्रधानता कीती। बैठक दरान ओकड़े औषधीय बूह्टें बारै सोच विचार कीता गेआ जेह्ड़े जम्मू कश्मीर च पाए जंदे न। इस दरान बपार दे नजरिये कन्नै इनें औषधीय बूह्टें दी रड़ बारै रणनीति पर बी चर्चा कीती गेई। औषधि बूह्टें आह्ले सैक्टर दे केईं पैह्लुएं पर सोच विचार करदे होई डुल्लू होरें औषधीय बूह्टें दे बपारीकरण लेई लम्मी अवधि आह्ली रणनीति त्यार करने गितै अधिकारिएं पर जोर दित्ता तां जे ओह् ग्रामीण अर्थव्यवस्था दे विकास च म्हत्तवै आह्ला योगदान देई सकन। जम्मू कश्मीर पुलसा दे डायरेक्टर जनरल दिलबाग सिंह होरें आखेआ जे पिछले त्र'ऊं ब'रें दे आंकड़ें दे मुकाबले ऐल्लै प्रदेश च सरगर्म आतंकवादिएं दी गिनतरी छड़ी इक तिहाई रेही गेदी ऐ ते सुरक्षा बल बड़ी तौले गै बाकी बचे दे आतंकवादिएं दा बी सफाया करी देङन। कुपवाड़ा जिले च लाई गेदी सुरक्षा सरबंधी जायजा बैठक थमां बाहरें मीडिया कर्मिएं कन्नै गल्लबात च डीजीपी होरें आखेआ जे कश्मीर च आतंकवाद हून खत्म होआ करदा ऐ। उनें दस्सेआ जे कश्मीर च ब'रे 2019 च 200 शा 250 आतंकवादी सरगर्म हे, जिसलै के अज्ज एह् गिनतरी घटियै इक तिहाई रेही गेदी ऐ। कुपवाड़ा बारै बोलदे होई डीजीपी होरें आखेआ जे एह् अज्ज कुपवाड़ा आतंकवाद थमां मुक्त जिला बनी गेदा ऐ। जम्मू कश्मीर च नशीले पदार्थें दी घुसपैठ बारै पुच्छे गेदे इक सोआलै दे परते च डीजीपी होरें आखेआ जे गुआंढी मुल्ख ड्रोन ते होरनें बक्ख-बक्ख जरियें दे राएं इस बक्खी नशीले पदार्थ ते पस्तौलां पुजाने दे षडयंत्र रचा करदा ऐ। उनें आखेआ जे सुरक्षा बलें पासेआ खरी मती गिनतरी च नशीले पदार्थ जब्त कीते जंदे न। उनें इब्बी दस्सेआ जे राष्ट्र बरोधी तत्वें पासेआ नशीले पदार्थें थमां हासल होने आह्ले रपेऽ पैसे दा इस्तेमाल आतंकवाद गी बढ़ावा देने आस्तै कीता जंदा ऐ। भारत नै कोविड टीके लाने दे 212 करोड़ 97 लक्ख दे पड़ांऽ गी पार करी लैता ऐ। 21 लक्ख थमां मते टीके छड़े कल गै लाए गे न। सेह्त मंत्रालय नै आखेआ ऐ जे कुल 102 करोड़ 31 लक्ख थमां मते टीकें दी पैह्ली खुराक ते 94 करोड़ 31 लक्ख थमां मते टीकें दी दूई खुराक लोकें गी दित्ती जाई चुकी दी ऐ। सेह्त दिक्खभाल आह्ले वर्करें, पैह्ली कतार च कम्म करने आह्ले वर्करें ते 18 ब'रें थमां मती बरेसू दे लोकें सनै मती जोखिम आह्ली श्रेणी दे लाभार्थियें गी 16 करोड़ 35 लक्ख थमां मते एहतियाती टीकें दी खुराक लाई जाई चुकी दी ऐ। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च कल कोरोना वायरस दे 152 नमें मामले सामने आए, जिंदे चा 40 मामले जम्मू डिवीजन थमां ते 112 मामले कश्मीर घाटी थमां न। इनें नमें मामलें गी रलाइयै प्रदेश च कोविड दे अजें तगर सामने आई गेदे कुल मामलें दी गिनतरी 4,78,083 होई गेई ऐ। इंदे चा 1039 एक्टिव पाजिटिव मामले न, जिसलै के 4,72,272 लोक इस महामारी थमां ठीक होई गेदे न। पिछले 24 घैंटें दरान प्रदेश च कोविड करी कुसै मरीज दी मौत नेईं होई ऐ। उआं अजें तगर 4782 लोकें दी प्रदेश च इस महामारी कारण मौत होई गेदी ऐ। तोआईं 166 होरनें मरीजें गी कल ठीक होई जाने परैंत प्रदेश दे बक्ख-बक्ख अस्पतालें शा छुट्टी देई दित्ती गेई। देसै च पिछले 24 घैंटें दरान कोविड दे 6168 नमें मामले सामने आए न, जिनेंगी मलाइयै अजें तगर सामने आए दे कोविड दे कुल मामलें दी गिनतरी 4,44,42,507 होई गेई ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।